नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। इंतजार खत्म हो गई। द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी अपना देवी गीत के प्रस्तुति आज कर देनी जी, जौना के नाम हो काली माई क्रिया। पावर स्टार पवन सिंह जी के ये गाना आज माँ अम्बा फिल्म से 8:15 बजे रिलीज हो गई। ये गाना रिलीज होते एकदम बवाल मचा दिले बा, एकदम धमाल मचा दिले बा। ये गाना इतना ज़बरदस्त बड़ुए, इतना सुंदर आवाज़ में पावर स्टार पवन सिंह जी गौले बनी कि यह गाना के सभे दीवाना हो जाई जी। ये गाना के पावर स्टार पवन सिंह जी के संगे प्रियंका सिंह गौले बड़ी। जितने पवन सिंह सुंदर गाइला उतने बढ़िया प्रियंका सिंह गावेली। यह गाना के म्यूजिक प्रियांशु सिंह दिले बने। यह गाना के वीडियो डायरेक्टर रवि पंडित जी बानी। यह गाना के लेखक छोटू यादव जी। रउआ सभे के बता दी कि इ गाना के बहुत चंद मिनट छुटला के बाद ही एकदम व्यू लगातार बढ़ रहा बा, गर्दा गर्दा हो रहा बा। यह गाना के बारे में बात कल जाओ तो इ गाना एगो आज के समाज में जो चल रहा बा, लोग के पूजा पाठ से विश्वास हट जाता, वो चीज़ के पवन सिंह जी अपना गीत में दर्शौले बानी कि लोग कवना तरीका से अपन संस्कार के भूल जाता, अपन व्यवहार के भूल जाता और अपना संस्कृति के भूल जाता। वही चीज़ के, वही आदमी के, भटकल आदमी के रास्ता पर लियावे खातिर यह गीत के बनावल गइल बा। पावर स्टार पवन सिंह जी के गाना उम्मीद बा कि रउआ सभे के बहुत ज़्यादा पसंद आई। अभी तक रउआ लोग यह गाना के नहीं देखले तो प्लीज़ माँ अम्बा फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रउआ जाई, ये गाना के देखी और अपन प्यार दुलार दी। भोजपुरी समाज के पूरा इंतजार रहे कि पावर स्टार पवन सिंह के गाना अभी तक ना आइल तो नवरात्रि काल से चालू हुई, लेकिन आज शाम के ही गाना पावर स्टार पवन सिंह जी के हाजिर हो गई बा, ताकि कल सुबह से पंडाल में गाना धमाल मचा दी, पूरा बवाल मचा दी और गर्दा कर दी। अब भोजपुरी समाज रो लोग के बता दी कि ये नया लुक बढ़ुए कुछ पितृपक्ष के चलते। तो हमनी के मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।